গাইজ ওয়েলকাম টু আওয়ার চ্যানেল সুস্মিতা ডট সুদীপ্ত ব্লগ। তো আমি আমার বিয়ের কিছু ভিডিও তোমাদের সাথে শেয়ার করব। তোমাদের সাথে বিয়ের কোনো ভিডিও শেয়ার করাই হয়নি, তো আমি এখানে অ্যাড করছি, তোমরা দেখতে থাকো, কেমন লাগলো জানিও। তো চলো দেখো। मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना। मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, ओहो ओहो। सेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, सेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, ये दिल की बात अपने दिल में दबा के रखना। सेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना। उड़ उड़ के तेरी जुल्फे करती है क्या इशारे, दिल थाम के खड़े हैं आशिक सभी गंवारे। छुप जाए सारी कुड़ियाँ घर में शर्म के मारे, गाँव में आ गए हैं पागल शहर के सारे। नजरें झुका के रखना, दामन बचा के रखना, नजरें झुका के रखना, दामन बचा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना। मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, सेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना। চিঠি এলো চিরকুটে, আধো আধো ঘুমে রং রুটে, আসমানি কোনো বন্দরে অজানায়। চোখ পড়লো যে তোর চোখে, বোবা কথাগুলো আজ ঠোঁটে, তোর হাতে রেখে হাত পা বাড়ায়। ঠিক এভাবে গল্প হোক, তোর দু চোখে রেখে চোখ। ঠিক এভাবে গল্প হোক, তোর দু চোখে রেখে চোখ। এই মরশুমে শুধু তো আমার গল্প, এই মরশুমে শুধু তো আমার গল্প। বারে বারে ফিরে যাচ্ছি তাই, তোকে ছাড়া কোনো রাস্তা নাই। তোর আবদারে খুনসুটি 12 মাস, একসাথে দেব অঞ্জলি।
গল্প এই মরশুমে শুধু তো আমার গল্প